हाव। मोठी सिटीम जो तू। वा। लाल अक्षरेम छ, गर्भपातक। हा, हा। Doctorate certificate government. वा। मुलगी असेल तर पाडून टाका. हा, मुलगा असेल तर राहू द्या. का? छोरी काई किदी? छोरी काई कोनी किदी। छोरी काई किदी? हा, हा। बाई की हवाल। हा। बकरान कलागो, लोक तो पाटत बसा आजकाल। हा, हा, हा। मार घर कर कुत्री पड मेली छ। केर घर? हसबत तू पाइंडे पाच। साळो आखी उघडे रांग कतरा वटा लेगे। ए बाप रे। आणि आखी उघडन कतरी आवडी वेन हिंडरी, लोक लकडी ती कुटरेच। कोई पोसेन, केर कतरी मोकाट छ एवढी एवढी। हसमत अनिल पाइंडेप कार्यक्रम। हा, बरं। पिसा किधर? रेणुका रामेश्वर राठोड येर सांगून 51 रुपया मानधन छ मारी याडी। झटकोच छ मार कन। पण जरा थांब। निरा छोरी दी कामा जमेली रे। निरा छोरी दी कामा जमेली रे। का हानू? का? कुत्रा पुस भूकच, कुत्री भूकेन काय? भूकन ढेर। पण तू पोसो नी का? केन? करो तू ऊपर हात, कुण पोसो तो? कुत्री कोई पोसे नी महाराज। काय जबर तू? पोसे नी। काय? कुण कुत्री पोसच रे? का? अरे खंडीन डार लेन कुण हिंड? कुत्रा नाम मोत्या। हा। पटावाळो। टॉमी। टॉमी। अरे बाप। टॉमी। आहा। 50 लाखेर गाडीम एकलो कुत्रा। हा। अन सुपर कॉलेजेर कुंडी। आहा। शाळा शिकेन पण कतरान। कतरान मुंडो चुमरी। कचा बरं तू हस मत। मग पुन्हा आनगो। हा। डार्लिंग, हा? माझ्या गाडीमध्ये जागा नाही तुम्हाला. अरे वा। म्हणलं, हे काय करते एवढा एवढा केसावाला? हे माझा साजन आहे म्हणे. हा? हा, हा, साजन। निरा छोरी दी कामा जमेली रे। निरा छोरी दी कामा जमेली रे।